पत्रा मा कहि पारबे केन तो बनी पत्रा बोलू पिला आमे कथाटे पत्र म कहि पारो बोले विश्वास कर मो कृष्ण भगवान बोली के दादा गुटे जदी पत्राबो गुटे ओधे ने पत्र मा केतरा पत्र मु 80 90 टा छाड़ो मा देखो सते कहबो हां आने कहला कहमु नाम ए बाबू क्या हलालू गुटा दिरे के पत्र होते पिला काम बोल जानि छ हां 80 90 टा छाड़ बोलू छनो भारी अजब लोग गुट्टे पत्र मा वाला जे 80 90 टा बोली दउछ मूर्ख लोक कैसेलो जे पाठ के पड़ जा पत्र सिन तो आगा पिला जदी 80 90 टा बोलू छ के 10 के 1 और के 10 के 10 और के 10 के 20 कहत तुम पढ़लो गणी गुणा जानसो गो बाबू सत्य गणी जानसो कह तो केतरे केतरे 55 9 10 5 55 वाह और के 10 के 90 10 90 जानी छ जनता लोग के हल्ला पढ़ाई नहीं का जानी छ तीन लगी 80 में बेटा बोलू छ नहीं का अच्छा 80 रो 90 तक गण तक बाबू 80 रो 90 तक है 5 10 1 81 6 10 2 82 7 10 3 83 8 10 5 95 हां नालो ठीक के निस्क्रे पड़ी चला पिला केना पड़ी चलो बाबू हमर गुहाले हे तुर लागी जान लेलू जे हेंता नहीं से हे बाबू से ना मजाक उड़े दउ जन किंतु हमें सत्य पत्रा मुगो बाबू बोलबो सत्य पत्रा मु देखो थोड़ा मुई कहमी जे मते भीड़ लगा मा कैसे कहला बाबू कहवा हां हे तू लगे ओसे बेटा बोलू छ कहमी जे मते भीड़ तमे से कहीं आगे पकाई हो छ हलिया उते संभाले हेंता का मनिलो हे कृष्ण द्वारिकानाथ काश जादव नंदन हे कृष्ण द्वारिकानाथ काश जादव नंदन कला कान्हू गो बाबू श्याम घन कला कान्हू गो बाबू श्याम घन बाबू गो हे कृष्ण द्वारिकानाथ काश जादव नंदन हे कृष्ण द्वारिकानाथ काश जादव नंदन श्याम घन गो बाबू बाप धना श्याम घन गो बापू बाप धना मुनिलो रामचंद्र गले बनलो कहिब एक कारण रामचंद्र गले बनलो कहिब एक कारण माया मृग पचे पड़ी माया मृग पचे पड़ी माया मृग गोलो केते जे जुना हे कृष्ण द्वारिकानाथ काश जादव नंदन हे कृष्ण द्वारिकानाथ काश जादव नंदन बाप धन गो बाबू श्याम घन केंता बाजवा रिगड़ी दिख जाके हिलाता कहना रिगड़ी दिख दा जनता कहता रिगड़ी दिख जाके हिलाता कहना रिगड़ी दिख दा जनता कहता जनता कहता बोल आगा मामू मोर से जदी छड़े पाला वाले तुम्हें नहीं कहले भी हला गुटे काम कोले हवा केनता करमा वाल गुड्डारा भरी दी सब आडू निया लगे देले केनता करमा एक नंबर देखो मिया लगाई नहीं पाले हां संकु ठेलमु के निके हपुआल गोदा के मुई तो चाहू जा जे गोदारा टिके पोके हेतिंगा बोली ए शुरू था जहाँ भी तो छोड़ छुआटे परिश्रम करी छन लो नहीं का जनता को भी मार्क दे दमा नहीं का हेला गो बाबू हमें परीक्षा देनु हटा हेला गो बाबू हां हेला तो डबल राइट
হচ্ছে তোর কুনুয়া জি হ্যাঁ মতে কুনুয়া বললে বলতো হ্যাঁ তাহলে তাকর হাত কাম উঠাই জানছ কাম বলতে আগো বাবু রহ গো আধি আজি রহ আচ্ছা রে তোর আধি মানে মেলে রহ হাত তাহলে ছেলুছি কোলা বলি মানে এন্তা কুনুয়া করছ হ্যাঁ। এন্তা রাইড তুলছ ইতাকর ইমানা পান্থি রহসন হ্যাঁ ইতাকর आ माया मृग को मारे लगो क्यों अस्त्र धरी थिला माया मृग को मारे लगो क्यों अस्त्र धरी थिला माया मृग क्यों स्थान से अस्त्र बाजे पुण श्याम घन गो बाबू बाप धना श्याम घन गो बाबू बाप धना त्रेता जुगर जेतबेले रामचंद्र भगवान कर समेत लक्ष्मण सीता भी जइछन बोल जे सीता माया मृग देखि करी लभ्य होई गले जे माया मृग के आनी दबा लाई काकति मिनति करिछन रामचंद्र कहिले तो रामचंद्र भगवान माया मृगर पछे पछे गडैछन जे केते जुण बाट गला पर माया मृग के भेटिछन सतेलो केते जुण बाट गला पर भेटिछन एवं केन अस्त्र धरि थिले से अस्त्र रे मारिछ मारिछन आर से अस्त्रटा माया मृगर केन स्थान रे केन अंग रे बात पत्र तोलो आगा पिला 80 90 वाला ये कह हां कह गो जन कथा पते जे कथा कहना में तुम्हार पसरा खसरा नहीं चले 80 वाला ओए 80 90 गणेश रामचंद्र जेते बेले माया मृग मारी जाइथिले जे केते जुन पर्यंत दौड़े थिले और भेटी थिले আর কেউ অস্ত্র মারিছিলে আর যেন অস্ত্র মারিছিলে কেউ অঙ্গরে বাজিছিলা বাজিছিলা 80 90টা ছাড় বলি দেলু দেলু দব কি কহ শুন তো তুই এটা কথা কিয়া কহু তা মু কেন অস্ত্র মারছিলি যে আসলে কহবি কাই দউছু अरे अजब लोग तमे आगो बाबू काई हो जो टिक्के सुनो आसो टिक्के सुनो आसो न यारे आसो गो सुरेश हे दे बसी जन यारे आसो कोन हमको केतेटा पत्रे करथलो 80 90 काई झाड़ा लागु जे मुझे सुरेश झाड़ा लगे सुरेश न से बेड़ा सीरियस टा हां कोटा हम कोई नहीं जाने हां जे तुम तो 80 90 टा बोलो को बाबू और आमे गुटे न कथा पतरै छु काला बाबू कहू आगे मु पले हम जल्दी पले हम आमा लेटरिंग रे हगो गो मुते लेटरिंग रे फली केनता से कानेल फिनल हां फिनल के इनल देती तो मुते गमसी मागो तुम्हें तो गो हाय तुम्हें तो मेला ना झाड़ा गला लोगो ए जानू तू हमें कोन दिया लोग पुता मते फटार हा लागसी हां केनता लागसी हुरहुरिया हवा टिके टिके बाजी थिबा हाय गो का को दारा बसी थिबू हां गुची खसरी ना हो आइया खेते कथा को हेना जे टुटे दिना बसी दिबू से ठाने घर जाकर हक्सन बुआ हेंदा मते भली लागे भन नहीं लागे बोले नहीं लागो पछा जेंडा पतरे छोड़ा कहि दियो कहबू कि झाड़ा जिमी কহি দেবো বল ना गो कहि देले देबो काना कहि देले देबो काना तो पड़ो जानबो देबो কেনতা করছে দেবো বল দেলু आई छुटी देबो দেবর উত্তর কহ बाबू लागी दही मोही टिके देबो केबरो तो हिमई खाउछ ए बुआ जन्मदिन बसराटा बेसी कथा ना कह जेंडा पतरे छोड़ा को मते बासी थिर पसे देबो ये 3 मिनट आछे चलबा तो लाई दे में का करमी गरीब दुखी लोग সখা কেনতা হইতে জানিছ केनता है के ই পটকে আতো का करबू কবাড়ি খলে মাইছে हमारी দেখরে কেনতা হালা না হব তুম বতর সজনি করতে কেনতা হানতা আসু ই বলে হারবা জনতা খালানো মোর মলেই যাচ্ছে রে বাবু মা
সখা এ রাধা মাই মোর প্রিয় তোমা গো মোর প্রিয় তোমা মাই মোর প্রিয় তোমা সখা ইছেন কেনতা করমা কেনতা হউছে দেখতো সখা কেন ভালো এ রাধা মাই মোর প্রিয় তোমা গো মোর প্রিয় তোমা মাই মোর প্রিয় তোমা আরে ই বলে হারা চিন্তা হারা कहाँ उजबो केनता का और केनता करना जानछो ए हमें दौड़ी मार चप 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 तू भी धरबो मैं भी सोझासी हां आगो राधा माई मोर प्रिय तमा को मोर प्रिय तमा माई मोर प्रिय तमा केनता होउचे देखतो या मैं पीरा तेरा सरे पोसा खेलीमा अरे बेड़ा हटा कुलियार गुड़बे कोचेर के धरुछु काना धरुछु बेटा माई के कोचेर के धरबाला कुलियार गुड़ के बोले होउछि लागबेनी भोकवा हां रखी दे हटा पानी ही दिले तो एंता पानी केतरी टे अछन पुईरा बेनी बोलदिली छाड़बुने में कहि छाड़लू बोले सखा केनता करमा जानछो अगो राधा माई मोर प्रिय तमा गो मोर प्रिय तमा माई मोर प्रिय तमा आमे पीरतीर सरे पोसा खेलीमा আজি পীরতের আসরে পোষা খেলিমা রাধা মাই মোর প্রিয়তমা আগো বাড়ি ননি মোর প্রিয়তমা এ বাড়ি ননি মোর প্রিয়তমা রে মোর প্রিয়তমা কেনতা করমা ই দুহি লোকর মধ্যে ডিস্টার্ব করে মা ই দুহি লোকর মধ্যে ডিস্টার্ব করি মা বাড়ি ননি মোর প্রিয়তমা सखा केनता हवारे केनता करबा आकर गुड़ सजाय नि रखे लारबो हारले केनता करबो को हारले आगो हारिले बसिमी कुले जितिले मुई बसमी कुले गो जितिले मुई बसमी कुले हमें केनता करबा रे हमें हाले भी बसमा हां अरे जितले भी बसमा आगो हारिले बसामी कुले नहले बसामी तले रे ऊपर रे बड़ा बोइसा এটা কুল গাইডা কিরা কুল আগো আর তুই হারলে মুকে না বসা জানিস হ্যাঁ মোর কুলে না হালে বসামি দেখো তো তোমরা तमटा जहां भल होउछे आमटा टी नहीं हे परछे का करबो मोटे तो केतरा ताला भी खोलबा के पड़ुछे बाबू तरसत जीवा के पड़ुछे আমারটা নো তালা তোমার ঘর মানকে চোর সুজনে দউছো तमटा मेला है आगो हारिले बसिमी कुले जितिले बसिमी कुले जितिले बसिमी कुले सखा आमे केनता करमा माई गो दुहेला रो गेलो खेमा माई गो दुहेला रो गेलो खेमा गो माई मोर प्रियतमा गो माई मोर प्रियतमा आगो सुर्पणखार नासा करलो काटिला भाई लक्ष्मण गो काटिला भाई लक्ष्मण जेते बेले सुर्पणखार नासा कर्ण के काटी देला लक्ष्मण आगो से सुर्पणखा जाई गो आर लंका रे कहिला आगो सुर्पणखा जाई गो लंका रे कहिला आगो कोपानल हेला रावण सीना आगो कोपानल हेला रावण सीना चार चंद्रमा गो माई
মোর চারু চন্দ্রমা সখা যে সময়ের শূর্পণখা রাবণকে কইদেলা সে কোপান্নল হইগলা আর কেনঠানকে আসলা জানিছো পুষ্পক জান ধরি করে আসলা আর মারিচ দত্তের পাশকে গলা আর মারিচ দত্তকে কহুছে যে চোটাধারী দুই ভাই আইছন তার সঙ্গে গোটে সুন্দর স্ত্রীটি আছে তুই যদি মায়া মৃগটে হেবু সে সীতার সঙ্গে যদি দেখে হেবু নিশ্চয় মন করি রামচন্দ্রকে মরে করব তোতে মারি গলে মুই সীতাকে ধরি করে পলে আইব মারিচ দত্ত কামলে হে রামচন্দ্র ভগবান তো মতে গোটে অস্ত্রতে মারি দেলে যে মুই আসি করে সুবাহু হনরে রু পলে আইছে মোর মা তারকাকে যেতে বেলে মালা মতে উড়ে দেলে যে মুই পলে আইছে মোর মাকে যেতে বেলে গুটে সর মার দালে মুই সেন উড়ি করে আসি আরি না পড়ি হেবু আমি নি যাব মুই যদি মায়া মৃগ হেমি মতে তো রামচন্দ্র মারি দেবা রাবণ কামলে জানছো যদি মায়া মৃগ নে হেবু কথা মুই মারবি বালা মুই তোতে মার দেব রাবণ মারিচ দত্ত কামবেলা আমি প্রভু মুই তো রাম कर हाथे मोरले मुक्ति हेमी पपीर हाथे मोरले का हवा बोल কামলি করে কইছে জানছো কি রামচন্দ্র যে কি অন্তর্যামী পুরুষ তার হাতে মুই মায়া মৃগ হই করে যদি মরি জিমি मुक्ति हेमी वाला মুই অসুর জন্মর মুক্তি পাই जिमी वाला আরে রাবণের হাতে মলে মুই মুক্তি পাই পারমি ई कुलंगार रावणर हाथे मोरले मुई मुत्रिली রাবণ কেনার হাসি কত হেন্তা করে খরা দূষণ হাস ও ভাবি নি হেন্তা করে বলে খাওয়া মুই আর সাথে রাবণ রে হসি না ও খরা দূষণ বলিয়া হসুজার মুই রাবণ বলুছি কাহি আকাশ কাহি পাতাল খরা দূষণ হলে তোর ভাই তো রাবণর ভাই সখা মুই নিশ্চয় আজি মায়া মৃগ হেমি আর রামর হাতে মোর পুরাণ তেজমি বই তেজমি বলা আর কেনতা কলা জানছো না আগো স্বর্ণ মুরগটে হইলি গো স্বর্ণ মুরগটে হইলা সীতার আগে দেখা দেলা গো সীতার আগে দেখা দেলা আগো রামচন্দ্র কে যে আর কহি দেলে সীতা হে প্রভু ই মায়া মৃগ দেখো তো কেড়ে সুন্দর দিশুছে ধরি আনবো ই মায়া মৃগকে ধরি আনো যেতবেলা আমি অযোধ্যা কে জিমাইটা ভরত কে ভেটি দেমা বইলি ভরত কে আমি উপহার দেমা যে উৎসব থেবা বইলা কেড়ে উৎসব থেবা আর শহর নগরে যেতে বি অছন অযোধ্যা রে সমস্ত দেখি করে খুশি খুশি হেবে বই সখা লক্ষ্মণ কହୁছে ভাই এটা মায়া মৃগ মারি যা নেই ই মায়া মৃগ কে মুই কলনা বি নেই করি পার আগ মোর ধন বাবু আগ কদণ্ড ধনুর প্রভু সরা ঝুকি দেই আগ জানি নেই পারিলে মায়া কলনা কারা কারা কদণ্ড ধনুর সরজকলি সরজকি সে সরক না কানা আগ মোর ধন কানা আগ জানি নেই পারিলে মায়া কলনা মোর প্রিয়তমা গো মই মোর চারু চন্দ্রমা সখা কদণ্ড ধনুরে কেউ অস্ত্র দিয়েছিলে আগ তীক্ষ্ণ সর বসাইলে পাঁচ জুণ ঘৌড়াইলে গো পাঁচ জুণ জখিলে সখা তীক্ষ্ণ সর কদণ্ড ধনুরে বসাই করি পাঁচ জুণ পর্যন্ত রামচন্দ্র তাকে ঘৌড়ালে সখা আগ দৃশ্য হয়ে যায় গো লুচিন যে দিয়ে
আগো অদৃশ্য হইন গুলুচি নজে দিয়ে সখা আগো 5 জুন পরে গো শ্রীরাম ভেটিলে আগো সতে তীক্ষ্ণ সরসতে মারিলে সিনা সতে তীক্ষ্ণ সর মাই মারিলে সিনা চারু চন্দ্রমা গো মাই মোর প্রিয়তমা বাবু রানার বেটা হ্যাঁ কেনতা বজামি দিমাগ খটা কেনতা হবা এড়া ঘুট তিরিগিড়ি সেড়া ঘুট তিরিগিড়ি এড়া ঘুট তিরিগিড়ি সেড়া ঘুট গপ গপ খপ খপ গপ গপ খপ খপ গপ গপ খপ খপ বল হেন্দা বড় বাসি কে এদরা সে লড়ুচ্ছো আর মুর্দুঙ্গে ছাড়ি কে ঢলকে ধর হায় हां কানে হউজি কা তো তেরি মন কে বলা कहत ना ठीक है सुनो কেনতা বাজু যে শুনু केवे केवे तो नहीं सुन पड़ता है गप गप खप खप শুন সখা যেতে বেলে কোদণ্ড ধনুরে তীক্ষ্ণ সর মারি দেলে সে মায়া মৃগর কেউ অঙ্গে বাজিছিলা অঙ্গ বলে কেনটা জানিছ মা অঙ্গ বলে কেনটা আমরা জানিছিলাম পচারছি তো সখা অঙ্গ বলে প্রত্যেক অঙ্গকে কুয়া যায় হেলে অঙ্গর কেন জায়গা বলবো অঙ্গর কেন জায়গা আর জন্নে সরবা দিছিলাম সেনা কানা হইছিলা সখা সট্টে বাজে তো গভীরা হবা সে সট্টা যেন বাজলা আগো রাম অস্ত্র মারি দেলে মৃগর বাজিলা খুরে গো মৃগর বাজিলা খুরে আনা পিলা যদি বি খুরে বাজলা হে খুটটা খড়িয়া হালা কি কানা হালা সখা আমার তুই চিরা হই গলা যে মায়া মৃগর খুরে বাজি গলা সে খুরু কেন ঠানকে ফেদলা জানিছো কেনকে আগা মায়া মৃগ ছাড়ি গো আর মারি হইলা যেতবেলে খুরে বাজি গলা মায়া মৃগ ছাড়ি করে মারিচ দত্য হই গলা হেলে সে অস্ত্র কেনকে ভেদলা এ তার তো পক্ষরে বাজিলা সিনা এ অস্ত্র পক্ষরে বাজিলা সিনা গো মাই চারু চন্দ্রমা গো মাই মোর চারু চন্দ্রমা গুড়াগুড়ি খাপ খাপ তোর গুড়াগুড়ি খাপ খাপ গুড়াগুড়ি খাপ খাপ তোর গুড়াগুড়ি খাপ খাপ গুড়াগুড়ি খাপ খাপ তোর গুড়াগুড়ি খাপ খাপ বলবা नहीं तो हमार बोलू छन फिर बार बार बोलू छन হউ দেখি যে তোমার মত জানু থিবা के আগো মিন मोए का जाने है जन माने शिक्षित लोग ताकू पतरो छन সখা যেতেবেলে সে মারিচ দৈত্যর বক্ষরে বাজি গলা এতকি তো কথা हां হেলা কাঁ বল খেলা কিনে আগা পিলা হ্যাঁ কেন্দ্রে আছে যে প্রমাণ দিও তোর বুয়ার মুড়ে ওঠে ও পুরাণ কহি দেলে যে আগো মোর ধন আগো অবিশ্বাস থিলে ধন রামায়ণের প্রমাণ গো আরণ্য কাণ্ডে প্রমাণ আগো আরণ্য কাণ্ডরে গো এক কথা রহিছি আগো আরণ্য কাণ্ডরে গো এক কথা রহিছি এইটা জানালো কলা রচনা কমাই চারু চন্দ্রমা গো মাই মোর মোর প্রিয়তমা
ଆଗ ହେଲା ବେଲେ ଗଣେଶ କୁ ହେଲାଟା ଦିଅ